पछे गियो मोमे रे घरे आ छोरी दौड़ती। तो सो बे हेलो दोस्तों, राम राम। सो बे उठते ही दिमाग करियो ठंडो पंखे री हवा हूँ, पछे फोन में बैठ बैठ फोन में हुणतो गाना। पछे मैं गया परा डी मार्ट घूमण वास्ते। डी मार्ट में घूमण गया, उठे मोने गया न लियो सेमोन, पछे अठी अठी फिरिया, अठी अठी फिरिया जेड़ मने मारे लाडू वास्ते मिल गई बढ़िया फराक। तो लाडू वास्ते एक बढ़िया फराक ले ली। पछे उठे लागोड़ो तो काच, काच रे मायने लीनो एक वीडियो। हूँ मारो वीडियो लेतो जेड़े आयो भोणियो के मामा मारो वीडियो ले। तो पछे भोणी रे वीडियो लीनो, पछे देखिया के जीजी न जीजू करता शॉपिंग। तो वणो रो वीडियो लीनो, पछे आवती टोली, इन टोली ने लेन अठी अठी घूमियो। बट हूँ बिल will लेन बाहर आया, बाहर आया जन ओ देखो इतो मोटो बिल होतो, बाहर आया देखियो के जोरदार बारिश आवती थी। बारिश आवती जन देख पछे मैं निकलिया परा डी मार्ट थी बारे। डी मार्ट बाहर देखो आ एक थैली भरन हेमोन लाया, घणो हेमोन नी लाया। पछे वटू रवाने हो देखो एक्टिवा माथे बारे में बरते मेह रे में निकलिया वटू देखो आया घरे। घरे आवता टाइम पूरा, पूरा, पूरा भीनगा भाईड़ो, मेह जोरदार तो इन वास्ते। बाहरों घूमन आया पासा, पासा आन छत माथे रमी थोड़ी देर फुटबॉल, फुटबॉल रम परी पछे हूँ गयो परो पासो मोमे रे उठे, मोमे रे उठे गयो, उनका मारी बहन है जकी अठी अठी दौड़ती, जके मूं वीडियो तक नी आऊँ। मामी सा रे हाथ रे लागोड़ी है, थे देख लो। पछे पासो आयो तो शाम री टाइम देखियो बाहर रोड माथे पानी जबरदस्त होतो। तो भाईड़ो आज रो व्लॉग थाने दाय नी आवे तो लाइक रो बटन मत करिया पोलो, मने मत करिया फॉलो।